कस बाई कढ़ी, तोला पता नहीं का बे, आज हम दुनों के ला बड़का दाई ह बुलाए रहिस हे अपन घर, अउ तैं ह ए गाय ऊपर बैठे हस। हमन ला दुनों के ला बुलाए रहिस हे, मोला पते नहीं हे भाई ठन ठन। तोला का पता रहिथे बे, सारा जोजवा, नहीं जानत का बे, आज बड़का दाई हे, छट्ठी हे, काम बुता करे ला बुलाए रहिस हे। मोला पता नहीं रहिस हे भाई ठन ठन, सही में भुला गे रहेंव भाई। सारा कढ़ी, अब जान डरे त चल ना जल्दी, अभी ले बैठे छच। हाँ भाई, ये उतरत हों नी, चल जल्दी चल तो, नहीं तो आज बड़का दाई हमर चटनी बना दिही। पता नहीं आज ये रोगहा कढ़ी अउ ठन ठन कोन चिखला म अटके हे, अभी नहीं दिखत हे। जम्मो काम बूता मन ह बचे हवय। जे मैं चेता रहे हों, दुनों के यहाँ रे जम्मो काम बूता मन बचे हवय। ए बड़का दाई, हमन ल बुला रहे हो, ये दे आ गेन हमन हा। रोगहा होवा, तुमन आ गे का, तुंहर आरती उतारहूं रे, जम्मो काम बूता होए के बाद आत हवा। ओ का हे ना वो बड़का दाई, आज मैं घर में काम बूता करत रहेंव ना, त भुला गे हों तोर यहाँ छट्ठी हवय। वाह रे रोगहा, भारी काम बूता वाला हच। ले वो बड़का दाई, जो होगे त होगे, अब चल ले यार डीजे में नाचबो। मैं नी नाचंव रे भैया, डीजे फीजे में, तुमन नाचा, मैं जात हों, जम्मो काम बूता बचे हवय। हम तो नाचबो रे भैया, बहुत दिन के बाद नाचे ल मिलही साले ला। ए डीजे वाला कहाँ गा, एती आ तो। का होगे गा भैया, कोन बुलाए हे गा मोला? अरे तैं हरच का गा डीजे वाला, तोर पूरा डीजे के सेटअप होगे ना? हव गा भैया, होगे, थोकन जनरेटर ला चालू करे बचे हवय, त डीजे चालूच हवय। ले जा गा डीजे वाला, ज्यादा देर मत कर, जा जनरेटर ला जल्दी चालू कर अउ गाना बजा। हव गा भैया, जात हों, हव। ले गा डीजे वाला, आमा पान के पतरी वाला गाना चला तो शुरू। ए गा डीजे वाला, ओ गाना चला तो गा, का बोलथे, गुड्डू के मौसी आहे पनेला झुलाए बर। तो गा डीजे वाला, एक ठन अउ गाना बजा दे गा। ओ का गाना हे? हाँ, चंदवा बइगा गा, ए डहर गाना ला अउ बजा दे गा भैया।